हाँ, त एकरे पानी ल पी। तैहू ल देखथस, महू ल देखथस, दुनों कोई लाइन मारथस। ना, हाँ, प्यास लागत रहिस त। प्यास लागत रहिस त कैसे? महू धरे हंव पानी, मोर कर नी मांग के सके, ये दे लाए हंव तोर बर। जब तक तैं नइ देबे मया, कइसे पतियाहूँ वो। हाँ जी, भारी पिरात हे जी, डॉक्टर ला बुलावा ना जी। टूरी के नखरा ह जौहर हे रे। नहीं डोकरी। देख नहीं डोकरी करत हे। डोली भला तो किंदर डारे, ताले ते नी पाए, तोर झोला ह नी भरी। नहीं भरे, ये दे नहीं भरे। नी भरे, जा ओती। नहीं जाना, इही जगह के लेके जा, हाँ। ले जा, जा। देख। साढ़ू। हाँ, दे, खाबे लाड़ू। मम्मा, मम्मा, फिर से बोलो। लो देवा गा। अरे, ए, ओ गरीब के 200 छोड़ दे बे। देख भाई, हर आदमी धान लुवा नी सके नहीं हार्वेस्टर में। ओ गरीब के 200 छोड़ दे। हार्वेस्टर चलवावंव का वो, अरे आके तोरे खेत मा। हाँ बेटा, कहाँ जाथस तैं? ए झोला, ए सुपा, ए बहरी धर के, ए सुपा ल दे, चौर पछिन हमें। ए, दे दे। ए बहरी, ठूठी बहरी ल कैसे ले जाथस? दे देती। बाहर था, मैं गोबर लिपथंव मैं। अउ माँ, ओ पारा म हार्वेस्टर आहे। अउ एकदम खराब हार्वेस्टर हे, एकदम धान झरत होगे। बहरी म बहारिहां, सुपा म उठा के ना, पछिन के झोला म भरिहां। साले करिया। अउ लान के बेचिहां, मेला देखे हो जाही। हाँ। ले ठीक हे, जात हस त जा, पर काकरो चोरी हारी म झन रबे। टूरा मन धान सिलाए जात हन कहिके जाथे, अउ आधा आधा करपा मन ल ले आनथे सब झिन के। मैं उसने काम नी करंव दई। सुन बेटा, मैं तोल सिखोत हंव, काकरो चोरी नी करना हे, ठीक हे? अउ तोर बाबू के मार ल जानत हस ना, ओकर मार ल जानत हस त जानत हस, मोर मार ल तैं नी देखे हस। मैं मारहां ना त 4 दिन ल हॉस्पिटल म रबे। उसने काम करबे नी करंव त कहाँ मारबे? मैं जात हंव भई गे, जा। ए, एती, एती, एती। कहाँ जात हस? मैं ह धान सिलाए जात हंव। हाँ। हाँ। धान सिलाए जात हस? हाँ। बढ़िया करत हस। हाँ। ठीक तो करत हस। हाँ, ठीक तो। बढ़िया तो करत हस। हाँ, हो तो बता ना। सिलाए जा। हाँ। अउ बने सिला। हाँ। अउ ना छिटिया छिटिया दुकान में नी बेचना हे। हाँ। सब ल सकेल के रखना हे। हव। का बतावंव? हाँ। मंडी में रेट ह बाढ़े हे। हाँ। धान ल मंडी में दहा, जादा पइसा होही, अउ दुकान बेचबे त 8 रुपये में ठग दिही। ठग दिही। हाँ। दुकान वाले नी ठगे, ते ठगथस। ओ दारी चार कट्टा सकले रहेन। हाँ। अउ मंडी में बेचे, अउ मंडी के पइसा आत नी हे कहथस, हाँ। अउ 10 रुपया दे देहस। हाँ। ओती चइसे काकी। हाँ। अउ दोस्त मन संग मेला गे रहेन नी। हाँ। हाँ, त दोस्त के चाट ल चाट चाट के खाए हन। हाँ। लटपट। खवइसे त। त तोर पइसा त नी आइस गा ओ खानी के, हाँ? समझे? 10 रुपया ही। त? तोर ताक में मैं नी रहा। सब धान ल मुसवा ह ले गे रिहिस रे बाबू रे। ए दारी सब ल ना मैं बढ़िया राखहां, समझे? त पैक करके पन्नी में। भाई, गोई चंग ल बेच के हाँ दारी मुसवा नी सके, झट। कइसे, कहाँ जाथस टकलू? एती आ तो। का होगे? हमर खेत के बनिहार बन जा ना, मोर बाबू बनिहार नी पाते। बनिहार गोरी तोर खेत के। ए दादा, कइसे तैं मोला मारे बर उबाथस? तोर अतके पावर होगे? बनिहार बन भारी तुमन के, मोरो कुछ काम बुता नी। तोरो का काम बुता रही? धान सिलाए हंव, देख के देख। ओ पारा म हार्वेस्टर आहे, एकदम खटारा हे, धान झरत हे ओकर। बहरी म बहारिहां, सुपा में उठा के पछिन के झोला म भरिहां अउ लानिहां। तहूँ जाबे चल। ना, मैं नी जांव। मोर घर के मन धान बिड़िया गे हे, अउ मोला घर राखे बर कहे हे। तहां 10 बजही त मैं स्कूल जहां। तोर का फैरहा तो आस, स्कूल वो जावास नहीं। महूँ जहां स्कूल, 9 बजे धान सिलाहां, ते कल स्कूल जहां आके, जाने, जाबे चल। जाके तो मन नहीं हे, लेकिन तैं कहाथस त चल जहां। तो चल। ले झोला लेके आत हंव। हाँ। चलो। थोड़कन कूद रे, जल्दी कूद रे, छेरकिन कूद रे। का होगे जी? गोड़ पिरात हे, लगर दे तो इधर। दू दाना पारा ल बुल के आत नी आ, अउ ओतना ले तुंहर गोड़ पीरा ह उसल जात हे। ते का समझबे मोर दुख ल रे जाने। तेकर ले अच्छा ना जी, दू चक्का गाड़ी ले डारा जी, आए जाए बर सुविधा हो जाही तुंहर। धरे हस त पैसा, चक्का गाड़ी ले दार कहत हवस। बड़ भारी गोठ करत हस। ते का समझबे रे, मोर शरीर के गरू ह ना, इच गोड़ म रथे, ओकरे बड़ पिराथे, जाने? तू ओतकी गरू हा, तुहर गोड़ हाथ सब ह पिरात हे, तेकरे बर कहत रहें जी, जिम चल देवा कके, दू दान सुखा जाय रथे, त रेंगे बढ़िया हो जाथे। ना, ना, त गोड़ म लगाहाँ मैं ह, डम्बल मन ला। ते सकदार बे, ले तो बता ते। हाँ, मैं सकदार हँव, सब ला सकदार हँव मैं। ले त दू घा मोर कस रेंग के बताव ये। हाँ, ले बा रेंगत हँव। ददा, गोड़ भारी पिरात हे। हाँ जी, भारी पिरात हे जी, डॉक्टर ला बुला ना जी। डॉक्टर ला बुला? ले ना, मसक दे, ले ना, ले ना, ले ना। टूरी के नखरा ह जौहर हे रे। किसे रेंग डारथा तू जी? डॉक्टर। टूरी के नखरा ह जौहर हे रे। किसे करथा जी? ले ना, मसक दे जल्दी, मसका भारी पिरात। अरे, पानी धरे हस? हाँ। एकना कल मैं देखे रहे, ते जा भाई ओती। मैं देखे रहे ने करा केला। मैं देखे रहे, मैं सब जगह जल्दी जा, जल्दी जात हस। धर तो रे। हाँ, जा, मरे जा। छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे। काय डोकरी ह नसीला आथे काय? ए डोकरी! काय के डोकरा? ए, ओ काल धान लुको रहे तेला कइसे सिलात हस? हाँ, नी सिलाबो। ते पान ते सिलाइन। अच्छा। अच्छा। हाँ, त महूँ लेके जात हँव। जा ले जा, जा। छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। हर नंदनी, हाँ। बड़ प्यास लागत, पानी धरे हो दे ना, भुला गे। हाँ, धरे हो। आ ले धर। पानी बिना पियासी लागे वो। दे मोला प्यास लागत थोकन। तोर बिना अरवासी लागे। छोड़ के मोला झन जाबे कहूँ रे, तोर बिना। हाँ, तैं एकरे पानी पी, तैहू ल देखथस, महू ल देखथस, दुनों कोई लाइन मारथस। ना, हाँ, प्यास लागत रहिस त। प्यास लागत रहिस त कइसे? महूँ धरे हँव पानी, मोर कर नी मांग सके, ये दे लाय हँव तोर बर। जब तक तैं नइ देबे मया, धर तोर पानी ला। कइसे पतियाहूँ वो। तोर सब चाल ला जानथँव, दुनों कोई लाइन मारथस। मैं एक झन लाइन मारथँव। कोन ले मारथस त? ऊपर वाला ला, चल भई, हमन जात हन, एकर बाद मन आ जाहूँ। करथे दीवाना तोर पहिले नजर। अच्छा सुन तो, ऊपर वाला कोन ए बता ना। तोरे टेंशन में एक दिन ऊपर जहाँ, ओकरे तोरे नाम ऊपर वाला रखे। दादा। सही है तो बस, चला। दिल मा पीरत के जगाए तैं असर। ये दे। अरे, हंसिया लाने भुला गेन काय? प्रिया, आ तो। हाँ, आत हँव। काय? तैं हंसिया तो नी लाए हस? लाए हँव। ई म लुआही चाकू म। कइसे नी लुआही ता? एक घरी तो दू घरी तोर। ए, हमरे भाई छोड़ो। हाँ, तोरे छे, बड़ डोली भर हे तोरे। दुनिया भर ला किना जा रे, अब मैं एक जगह ला बीनत हँव त मोर करा आ जात हे झगड़ा करे बा। मोर तो हे वो, मैं भारी झगड़ही ना, जा ओती चल। मोरे में। जा, जा। मैं लेके ले जा, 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 ले जा, जा। बेल बेल ही रे, बेल बेल ही रे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? डारा पाना कस तन हा सुखा गे, देके मया हरिया देवो। दे पानी दे, महूँ ल दे। धर ले। मुँह सुखा गे प्यास मा तोर पीरित के पानी पिया देवो। भूख लागत। भूख लागत हे? हाँ। मैं तोर बर अंगाकर रोटी लेके आए हँव पन्नी में गठिया के। हाँ। ले चाप मार। अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन तैं मोला बड़ मया करथस नहीं? मया वया कुछ नी करँव। हमन खात भर ला खाएन, तहाँ नी खाए सकेन ना, त खोल में पका दे रहेन, कुकुर ह खाही कके। त नी खाइस कुकुर ह, त तोर बर धर के ले आएन। कइसे करथस? पानी पीबे तो? ठीक। खाही कहिके ले आए हंव त फेंकत हस। चाह सिलाबो। हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद। ए, जल्दी चल, जल्दी। हार्वेस्टर आ गिस ना, अउ ती ले लुए लागी, कतका धान छूटत हे। मैं नी जाऊं जी। काबर नी जास? पारा पड़ोस के मन देखही त का कही, एकर डौकी ल कमवाए लेगत हे कही। अच्छा, त ओतका म तोर नाक ह चुंदा जाही, है ना? बता ना, वो देखबे जा तो बड़े बड़े ओमन जात हे, वो पारा के गोठिया मन, सब झन कमा जात हे, धान लुवत हे, भुथियार नी करत हे मन तो। अउ त तोला अपन के काम में का लात हे, ले बता तो। मैं नी जाऊं, मैं लचकुरही हंव। लचकुरही, हिल्लू नी कहे हे, संग घेच। जब देख तब हे करत। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। हाँ गा बाबा, धीरे धीरे जाही तो का, एक एक हार्वेस्टर हा का डाक मार दिही। हाँ, डाकवा दे ना मोर में। रुक तो रुक, करे कइसे ना ग्राहक। बता काय? कइसे तोरे हार्वेस्टर हे? हाँ, मोरे हार्वेस्टर हे। कतक लेथस एकड़? एकड़ 2500 लेत हंव। हाँ। हाँ। धान खड़े रही त भाई, सुते रही त सीधा 4000 एक घा। अच्छा। हाँ। ओमे का तोर दांता टूट जात हे? हैं? तेल कतका लागथे, तेल? अच्छा। त का जानबे? 2 एकड़ हे। 2 एकड़ के होगे तोर खड़े धान। ना, सेट वेट लगा दहा, खड़े कर दहा। धान खड़े होय त ठीक 5000। 5000? हाँ। ठीक, खींची दे, पैसा गिनत हंव। पहली मोर में जाना चाहिए। हाँ, चल ना, ठीक है। हाँ। धर भाई के। हाँ। मोर में आना चाहिए, मोर में। ठीक है, ठीक है, हाँ। हाँ। ले जा खेत अंगा चल। हाँ। ते तीरा लुवात रहा। अरे, हार्वेस्टर खेत निकली तभे पहले बता तुमन मैं हा। नहीं तुमन के ना बतात मैं हा। हार्वेस्टर ले निकले त खेत ले पहली। हरिराम के रे, हरिराम के माँ। का? का कहत हे? ए लल्लू के हरिराम के में जाही। कइसे हरिराम के में जाही? मोर में जाही, मोर में। तोर में कइसे जाही? मैं पैसा दे रहा हूँ, समझे? मालिक तो मैं हरंव, तैं काला पैसा दे हवस? तैं कोन मालिक? एकरे मालिक हार्वेस्टर के। अच्छा। हाँ। त मैं उठा पैसा दे हूँ, तैं कोन हे? कोनो पैसा दे, जा, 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 धमा जा। दादा, मोर करम फाट गो। करम? त कइसे के मालिक त, है? तैं मालिक हस, तैं मैं नहीं आता इनका। जाना दे है, पैसा काला देते हैं? मैं ओला देता हूँ, कतका कतका पैसा दे हूँ, जानता, 2 एकड़ के पैसा दे हूँ ओला। समझे? तैं समझ लो, मोला मतलब नहीं है। मैं समझ, हाँ। तैं पैसा देबे, त फेर तोर में लेखा। का का बता? धर, कतक पैसा लागथे रे, बता। 2500 एकड़ चलत हे। हाँ। कई एकड़ हे? 2 एकड़ हे। 5000 दे। 5000 उहू में दे, धर गिन डार, 5000 हे उहू। ट्रैक्टर बनी अब मोर कर। ठीक है ना? हाँ, चल ठीक है। धर दे, अउ मोर तरफ से चुंदी ल फंको डार बे दे। निको सही बढ़ा के राखे हस। चुंदी ल हमर पुरखा के मैंने काट, इतना कैसे काटवा रे? हैं? सब तो 50,000। चल निकालो, तोर मजा ही करवा। नवा पलाट म रानी, ट्रैक्टर चलवा ले वो। ओ बहरा म जान दे, बहरा में, बहरा म जान दे। कहाँ जात हे मशीन ह? वो बहरा म जात हे। अब मोला कोन लुही आई? तोला कैसे लुहाँ? वो दी बहरा में गोटिया मन के धान ला लुए बर खन डारे हूँ मैं। दादा, दूधे झिन होती मोर पैसा झोंक दाई ले सारा हो, तुमन कैसे करिहा रे? बेड़ा अस का थोड़ा बने में हा धान लुआए मिसाए के बाद घर पहुँचाए बिगर पैसा लो नहीं मैं। हाँ। त? त मन झोंकिस ते मन कोन ए मन बता? वो झोंकिस चलते जान गुरु, मोर हार्वेस्टर जेकर में भेजथो तेकर में जाथे, लूथे, लू मिस के देथन, तेकर बाद पैसा लेथन। हाँ। त? ते कैसे थोड़ा बेड़ा अस का पी पिया के कोई मार पैसा मार दहा बता दे तुम्हें। हार्वेस्टर चलवावों का वो, अरे आके तोरे खेत मा। हाँ दाई, आ तो। काय गा? मैं धान सिला गे रहेन ना, हाँ तो सिला कम पाए हैं। पउर साल के बने धान बाँचे काय? हाँ तो ओई में के 2 किलो मिलाहा कहत रहेन, बेचिहा कहत रहेन। हाँ रे टूरा। बस, मारबे तेकर बढ़िया। ना हगा, उसने थोड़ी ना कहत रहे। त कैसे कहत रहे? तोर दादा ह नहीं ये? हाँ। पउर साल के बचे हवय। हाँ। बड़ कस धान ह। हाँ। जाए को दू कट्टा बेच देबे। हाँ। तहूँ पाबे पैसा आधा, महूँ पाहूँ। हाँ। हाँ। एक कट्टी बेचहूँ। कैसे? काय हर, काय रे? कछु नो हे जी, घर के कचरा हे। चल, हाँ। चल, चल। आयो रे माँ। चल, ले। कइसे कहत हव? फंस तो गे हंव वो। का हो गे? हार्वेस्टर वाला एक कथे ना, आने ला पइसा ल दे डारे हंव, जाने दू-दू झिन ला 5-5 हजार रुपया ल दे हंव, समझत हस? अब मोर धान ह लुआय नहीं, सफा कंगाल हो गे ना। तू कुछु मत सोचा, तू दीदी जीजा ल बला लेवा, ओमन जगी बड़ दिमाग हे, सब ल संभाल डारही ओमन। ओमन का संभालही ले तो बताही। तू नहीं जाना, तू बला तो लेवा। फोन लगा ता। हाँ। हाँ। हाँ, सुना। हाँ। एक बात। हाँ। ओमन ला ना, हाँ। ए धान मिसई लुवई कटई के बारे में झन बताहा। हाँ, त का कहाँ? बोकरा रांधे हन कहिहा। फट से आ जाही। जीजा लोभिया हे। हाँ, हाँ। भात ला लान तो रे। ओए। हेलो। हाँ, हेलो साढ़ू। हाँ। खाबे लाड़ू? बतावा। कइसे, बने बने? मस्त। हाँ। त सब बढ़िया? सब मस्त। बतावा का कहत? का कहत हूँ? बात ल सुना ना मोर। हाँ। देखा, एसो ना, मोर धान ह एक ट्रैक्टर जादा होही। हाँ। त बोकरा दहा कहत हूँ जाना। अउ गाँव भर ल खवाहा घलो। हाँ। हाँ, त तुहू मन दुनों झिन आ जाव कहत रही। त सुना ना, मैं कहत हवा। हाँ। मोर गिया मितान हवय ना। हाँ। अउ मोर दोस्त यार हे, ओमन कतका दिन के खाए तरसत हवय। हाँ। अउ ओमन ल ले आनत हूँ मैं। हाँ। हाँ। ठीक, ठीक, ठीक। अउ कोई तरसत होही गाँव में, हाक पार देव ना जी, तरसत हे कोई कके, खइहा कोई कहा ना। अई, ले आना, ट्रैक्टर भेजवा, ट्रक भेजवा, हाँ, कइसे का बतावा? हाँ, कोटवार ले हाक परवा दहा हो, नहीं हाँ, कोटवार ले हाक परवा देबे। चुपचाप आना हे त दुनों झिन आ जावा, समझत हस? हाँ। फेन तोइच ले गुदा पूरे नहीं त मोला बाद में कबे। उसनाथस, मुहूँ ल फुलोथस। सुना ना। हाँ, सुनावा ना। अभी के 8 बजिया बस में हमन दोनों झिन आत हन। हाँ, लेवा तुमन जल्दी आवा, मैं मसाला वसाला पिसवात हूँ। हाव, हाव, लेवा। हाव। हाँ जी, अभी तुहला भूख लाग गे। अब गा भूख मर्रा चकाए जी, मैं रोटी खाए हों ते ह नहीं पचे हे अभी। मोर तो पच गिस ना। हाँ जी, हजमोला सजमोला थोड़ी खाए हा जी। ना, ना। बतावा, बतावा। नहीं खाए हूँ मैं। त कइसे पच जात हे? अउ सुना, अभी ना चुरे उरे नहीं हे, अंधना पकाए हूँ मैं अभी। आधा घंटा लागही, ओतकी तुहला भूख लागत हे, दुकान चल देवा अउ चुरमुर बिस्कुट ले आना अउ खइहा बैठ के घर में। अरे ओला छोड़ अनहा ला, अभी हमर साढ़ू फोन करे रहिस हे। हाँ। जाने? हाँ। एक ट्रैक्टर अगरिहा धान होए का, त ओकरे बर मन बकरा बदे। हाँ। समझा? अउ गाँव वाला मन ला घलो नौते हे। अभी हमू मन ला नौतिस हे कॉल करके। समझा? त जाबो जी। हाँ, जाबो। हाँ। अभी ये दे 8 बजे बस में। सुना? हाँ। अउ सुन, हमर तो खेत वेत नहीं हे। हाँ। अउ छेरछेरा आत हवय, लइका मन ला धान देव लागही। हाँ। त उहें ला ना एक कट्टा धान लेके आबो। हाँ, बन जाही जी। हाँ, ले जा जल्दी आ। हाँ। चल। मोर करिया करिया आँखी तोला करे इशारा। जा स्कूल। तैं कइसे स्कूल जहाँ कहत रहे, अभी तैयार नहीं होयस? अरे जहाँ कहत रहे, लेकिन वो पारा म अउ चार ठा हार्वेस्टर आहे। हाँ। त ओती धान सिला जहाँ। जाबे चल। ना हा दादा, मैं नहीं जाऊँ, मैं स्कूल जहाँ। चल, तहूँ ओती गुरुजी जंगाही। नहीं जंगाए। बने धान सिलाहा त तोल मेला में घुमाहा, बने पैसा धरहा त। ए दे, ए आवेदन पत्र हे, गुरुजी ल दे देबे। 4 दिन के छुट्टी लेथन, ठीक हे? किंदरत हे कका दहा। ना हाँ, बीमार हे कह देबे। ना हाँ, मैं किंदरत हे कहाँ। जी, तुहर झगरा रंग महूँ खोरी हो जहाँ टाइम। सुन ना। हाँ? मैं तरिया अंग ला हल्का होके आत हवं, ते घर अंग जा, हैं? छी जी, तुहर तो ना। अरे, ता तो बोकरा ल जादा खाहा रे। जावा भाई, ऊपर का। ए, दीदी। खुश रह, खुश रह बहन। पाँव परा ना दीदी ए। अरे, बकरा साग तो रांधे हा, त का मुरई मुरई कहरत हे रे? ओला कोने खाही? हमन तो बकरा साग रांधेच नियन। दादा, तुमन झूठ बोल के हमन ला बलाए हा। अउ वो ते नहीं जानस। जाने? दादा, तुमन झूठ बोल के हमन ला बुलाए हा। तोर जीजा हा ना, बिहाने कच्छु नहीं खाए, बकरा के नाम ले सुन के जाने, डहार बाट कहूँ मेर खा डर करके कहेन, तभो ल नहीं खाइसे। ओती तेती ल मैं नहीं जानों बहिनी, तेच बताबे तोर जीजा ल का रांधेस, का नहीं रांधेस तेला। अउ खवाबे। साढ़ू। हाँ, दे, खाबे लाड़ू। मम्मा, मम्मा, फिर से बोलो। ऐसे गाँव में खाद चल दिस। ऐ, त सुना तो मोर बर सुक्खा निकाल दो, खा। निकाल रे, एकर सुक्खा निकाल। एक थारी निकाल, एकर बर एक थारी लान दे। लान, लान। हाँ, लान। कतका टेंशन में हों तेला जानत हस? का होगे, बता न ता। का होगे, बता न ता। तोला का बताओं? बोकरा खाए, बोकरा। है? हाँ। हाँ, करत हे। देती आत का, तें देती आत, तें देती बैठ खोरवा फोन। चल, का होगे बता। देख, बतात हूँ। मैं अभी बहुत लॉस में चलत हूँ, लॉस में। हाँ। मोर साथ अतका फ्रॉड होइस कि ना, का बताओं का? धान लुआए बर पैसा देन। हाँ। दू झिन मशीन वाला ला। हाँ। 5-5 हजार ला ठग दिस गा। ते लेड़वा अस ना गा, कहाँ वो लोग फ्रॉड नहीं होही तोर? आने आने मन ला देबे ते, हाँ, सही मालिक ला देथे गा, जे हार्वेस्टर वाले तेला। तोर दिमाग नहीं है, सब तोर दिमाग ह देख घुटुआ में हवय। तोर घुटुआ देख डार पहली। बात करथस। दे मोला पैसा, मैं लुआहाँ जा। तहूँ उसने ठग के चल जान देबे ता। अरे दे तो, मैं तोर काम नहीं होही त मोर नाम ला बदल देबे ते। दे। चल ठीक है, मैं लुआ के आत तोर खेत ला। सुना, धान ला लुआ के सखिया, ट्रैक्टर में धान आही, बस ओकर तुमन इंतजाम कर लेवा, बोरा सोरा में भरिया कुछु में तेला, तुमन जाना। आवा टूरा हो, एदे धान है, आवा रे सिलैया। तू बेबी पहले जा, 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 तू बेबी पहले जा। अब ये कौन है बे? तई नकुल के साढ़ू अस काय गा? हाँ। वो कहाँ कहाँ ठगा गे हे काय? 5-5 हजार सुने हों। हाँ। मोला देबे 1500। तोला 1500? लुआ दा, मोर हार्वेस्टर दे गा। तोर हार्वेस्टर? हाँ। रुको जरा। तैं ह सबले बड़े फ्रॉड लगत हस। ये तोर हार्वेस्टर हे, ले बता। त का करे? झाड़न थड़ी रात। बने देख, क्या ना लिखा है, नंबर बताओ का? सबके पैसा ल तैं खाए हवस, अउ गोठ करत हवस। उल्टा का बे, तू उल्टा है। देख बने देखो, का लिखा है विशाल, मोर ना है। तोर ना है विशाल। चल, तैं ह चुपचाप ओकर पैसा ल दे देबे, फिर तोर देख लेबे तैं ह। केस करिहा तोर नाम। जा कर दे, जा। जे ले हे तेकर नाम करबे, जा। मार हाँ, सारा। एहे करा। ज्यादा गोठियाथस नहीं। ए, सुरुज के जाती अउ गाँव म हमन से चोर काती भारी सुबे। कलेक्शन निकाल आज के। दादा, बड़ पास तहूँ है। एक झन आदमी मिलिस हे, पूरा 5500 देखा मोरे दे। भारी कलेक्शन। जय हो, जय हो। काय कलेक्शन के गोठ करत हव तुमन, चोर वोर काय रे? ए? साला हार्वेस्टर वाला पैसा दिस ओला भैया ल देहे हम। हाँ। होशियारी मारत हस। धर गा। 50। अरे, वही कहत हंव गा, इसने ना मोर साढ़ू हावे ना, हाई ते 10,000 ठगा गे गा, जाने हार्वेस्टर वाला आएगा के। मैं मैनेज करन देखबे। ए! देख रे हार्वेस्टर, आराम से बोल का, ताला छुई मत। ठीक, ठीक। ओ, हार्वेस्टर हाँ। 60 देती तारो हा। तो वही ल कहत हंव मैं, हाँ। हाँ। हमन के धान ल लू देत हार्वेस्टर में कहत हंव। अभी नहीं बना, अभी ओकर में जाही, ओए। चुप, चुप। रुक। एकदम बिल्कुल सही जगह में आया है। इतना हमन से लुए छत्तीसगढ़ में दिया बाजी हर खोजी तनी पाया है। गारंटी देता तो ओकरो लेबो हम, ओकरो खेत लेबो। अबे जा रे, देखा था। लू देवा गा। अरे, ए, ओ गरीब के 200 छोड़ देबे। देख भाई, हर आदमी धान लुवा नहीं सकत नहीं हार्वेस्टर में। नहीं सकत भाई। ओ गरीब के 200 छोड़ दे। हाँ गा। हाँ। ले ना दे 2000 हावे हमन के लू दे। जल्दी कर देगा संकेर हे बड़ धोखा चला। चलू दे यार। अरे, नहीं लुआऊं कहत रहे। चल, एक तो लुबो। हाँ। चल, एक बार एकरे में जान देबे जगह हावे। एक साढ़ू के, तो साढ़ू खेती के दी है ना? हाँ, हाँ, हाँ। वो दे, वो दे। हाँ, का ना? एला 50 होते खाए पिए बेचारा ला। हाँ, तो 50 का जो खाबे पीबे का, बड़ धुला है। गएगा, लेकिन ना, बड़ दया माना। एकर बाद एकरे में जाना चाहिए। एक, लेना मैं कह देहेगा, हाँ। एकरे में जाही। तो चल, ठीक। चल, चल, जाते हैं, होती है, धान माल डब गया, तीर, ठीक है, ठीक है, हाँ। जा, जा। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। आयो रे माँ। साढ़ू पर मोला विश्वास है, अब मोर टेंशन वेंशन कछु नहीं, सब लोग कर डारही जाने। हाँ, ए दे नोनी मन घलो आगिस ना, बोरा सोरा में भरे लागी धान ल बैठा रे। आत होही ट्रैक्टर है कस में। ए दे हार्वेस्टर वाला। कैसे? मोर डोली में पहले ही तो हार्वेस्टर है। कहाँ ले लुआही? तो साढ़ू पैसा ल दिही ता तो मोला। कहे नोला। करही ता तो कुछु ला, मोला उल्टा ओहा दोगला समझाथे। कैसे तोर पैसा नहीं देते? कहाँ देथे मोला? आने अंग भाग गिस ना ते फ्रॉड अस का के। त मैं का करंव? अब तो मोर हार्वेस्टर जात हे, संझा हो गे त। मोर करम फाट गे गा। सब अंग ला मैं कइसे करहां बता रे, कइसे करहूं? हई, मुसवा दवाई होही त दे दे, खाहां। कइसे करहूं बता तैं गा? मैं का करहां गाँव में? मारो सारा ला रे, ई हर तो 10,000 ला खाए, हमरे घर आए हो। मारो काय? ये तो हार्वेस्टर वाला हे, ये कइसे पइसा ल खाही? तैं पइसा कोन लेके आए, तेला बता। दू झन चुंदी वाला ल देख मैं। हाँ। ओई मन सच्चा दिखिस हे गा बब्बा। अच्छा। हाँ। सब ला निपटाने वाला बन रही, मैं तोर भरोसा कर रही। अउ तैं रे, दीदी जीजा ला बला ले, बला दारे नहीं ते। कमाय खवा दिस मोला, बोर दिस सफ्फा। त यहाँ धोखा खा के आए हस, हमन के नाम लेत हवस। यहाँ आए त बेइज्जती करत हस हमर। तोर का बेइज्जती कर? चल निकल, भाग सब। का करी डारे हो। पइसा ले, तैं मोर पइसा झन ले, भाग, तहूँ भाग। काखर बुध माना, हाय रे, हाय रे, काखर बुध माना।